अरे काय रे घरे भी है के तया में नहीं मिलले कहाँ आइयो आवन घर पचुरिया में नहीं जीवा ओजे देख लो तो कोई के मारू खाना है की तया जो बगिया में ठीक ठीक आओ ये रुक presented by Mira Music. Mixed by LP Babu. मिले बोला के धराई देनी होलै की कसुरवा गे मिले बोला के धराई देनी होलै की कसुरवा गे मारी के मोरा गोड़ा तोड़ल कौ भैया बहिन फरावा गे मारी के मोरा गोड़ा तोड़ल कौ भैया बहिन फरावा गे मिले बोला के धराई देनी होलै की कसुरवा गे मिले बोला के धराई देनी होलै की कसुरवा गे मारी के मोरा गोड़ा तोड़ल कौ भैया बहिन फरावा गे मारी के मोरा गोड़ा तोड़ल कौ भैया बहिन फरावा गे छौड़ा के एक दिन धर ले तो कैवा छौड़ी गे मारी के गोड़ा हाथ तोड़ल कौ तोरा भैया छौड़ी गे सुनेंगे छौड़ा के एक दिन धर ले तो कैवा छौड़ी गे मारी के गोड़ा हाथ तोड़ल कौ तोरा भैया छौड़ी गे मिले बोला के पकड़ाई देनी होलै की कसुरवा गे मिले बोला के पकड़ाई देनी होलै की कसुरवा गे मारी के मोरा गोड़ा तोड़ल कौ भैया बहिन फरावा गे मारी के मोरा गोड़ा तोड़ल कौ भैया बहिन फरावा गे Presented by Mira Music. छौड़ा निकाल लेल कौ सब दिन के कसरवा छौड़ी गे अब तो भरती नहीं ले हौ डकटरवा छौड़ी गे हे गे सुनही छौड़ा निकाल लेल कौ सब दिन के कसरवा छौड़ी गे अब तो भरती नहीं ले हौ डकटरवा छौड़ी गे कह के बाबू सोना अपन बदल लेनी बिचारवा गे कह के बाबू सोना अपन बदल लेनी बिचारवा गे सागर सरगम के गोड़ा तोड़ल कौ भैया बहिन फरावा गे सोनी राना के गोड़ा तोड़ल कौ भैया बहिन फरावा गे।